हे भगवान, सबके घर द्वार बनत हे, मोर घर कत्ते दिन बनही? आवास के फारम ला भर भर के, भर भर के मैं आवत हूँ, कुछु चीज के खबर नहीं मिलत भगवान। ए साल के बरसात में मोर घर रही कि नहीं रही, त भगवाने ही जाने। का गरीबीच बना देस भगवान, का जनम के दुश्मन निकालेस ते। पायल। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। कैसे, काय करत हस? बर्तन वर्तन मांजत हस? ए दे भैया, परसों पानी गिरिस ते में मोर घर ह पूरा चटचट ले टूट गे भैया, का दुख बताओं तोला मैं हा। दुख करे के बात नहीं है, अब दुख करे के दिन गए। मैं वहीच का तोला बताए आए हूँ। का चीज ला भैया? के तोर आवास ह पास हो गे हे अउ पहली किस्त ह डला गे हे, निकलवाए हच के नहीं? मैं तो नहीं जानों भैया। ते जाके खाता वाता ला चेक करवा। हाँ। तोर आवास पूरा पास हो गे हे, पहली किस्त 40,000 डला गे हे, सरकार डाल डारे हे। 40,000 आ गे? हाँ, अउ बढ़िया काम ला शुरू कर, ईंटा वींटा ला के। हाँ भैया। है ना? हाँ। ओकर बाद फिर दूसरा किस्त डलाही। हाँ, हाँ। वो फिर कंप्लीट हो जाही, तो तोर तीसरा कंप्लीट होही गा। हाँ, ठीक है भैया, है ना? देख ना भैया, मोर घर कैसे कैसे हो गे, देख ना। हाँ, हाँ। अब तुहरे मन के एहसान है बे। हाँ, हाँ, ठीक, हाँ। ले ठीक है, जात भैया। हाँ, हाँ, मैं चेक करवाहूँ बैंक में। हाँ, हाँ, जाके अपन खाता चेक करवा लेबे। हाँ भैया, हाँ, ठीक है, हाँ, हाँ, ठीक है। चल दई, आगे कथे भगवान बनेच करिस दई। अरे जयराम सरपंच जी। जयराम भाई, जयराम गा, जयराम गा। ते कहाँ वो पायल घर डहान ले निकलत हस भाई? अरे गा, अब ओकर घर का तो देखे हस, गरीबिन के टूट टाट गे हे। हाँ, हाँ, हाँ। और ओला ये चेताए गए रहे कि ओकर सरकार की तरफ से इंदिरा आवास आ गे हे और पहला किस्त डला गे हे। ए नहीं, का के हे? पायल के ना इंदिरा आवास आ गे हे, ओकर पहला किस्त डला गे हे। आ गे? हाँ, तो वही ला बताए गए रहे कि ईंटा वींटा के ले आ, अब ये घर वर का बनाए ला शुरू करता तो दूसरा किस्त आही। तो बताए बर गे रहे? हाँ, हाँ, बताए बर गए रहे मैं, हाँ। तो एक बात बता जी सरपंच जी। हाँ, हाँ। अब महू ला 1.5-2 साल हो गए फारम ला भरे। फारम भरे। महू हा बने अउ ढंग से है बर तो कोई चीज के कमी नहीं है, लेकिन महू हा घर दुआर ला थोड़ा ढंग से बना लूं के किथों, ता मोर हा कैसे नहीं आए साले, समझ नहीं आत रे भाई। तोर काय आहे जी? आए डिड़वा राम, टौकी लइका ल तैं मार के भगवा दिए हस, ओतका सुग्घर घर हे, त फिर का आवास आही जी तोर? तो वो सरकार ह डौकी लइका ल देखे ला आथे जी, के झन टूरा हे, के झन टूरी हे, कोन डौका ह खाली बैठे हे, त कोन काकर डौकी हावे, तो देखथे जी। कैसे वो सर्वे होथे तेन काय जी? आथे गुरुजी मन तेन सर्वे करे, तेन काय देखे आथे कथे जी? ओ, सब चीज ला समझथन जी, सरपंच जी। काय समझथस जी तैं? सब समझथन बाबू। का समझथस? आज का नोट हे, खोट हे, मतलब सब चीज हे। हैं? खाए पिए ल मिलना चाहिए तोला। अउ का करना हे? या का मैं कमजोर घर के हूँ जी, तो मैं जुठाई चाट हूँ? जेन सरकार की योजना आए, जेकर घर आए, तेका मैं बतात हूँ जी। अरे बाबू, वैसे कुछ नहीं है सरपंच जी। हाँ, हाँ, हाँ। वो सब घूस के चकलस में काय काय काम धाम होथे ना, हमला मत बता। आजकल लोट फेंको, तमाशा देखो वाले काम करथे जी। यानी तोर कहे के मतलब हम घूस खाथन जी, अरे ऐसे हाँ, मतलब ना? हाँ जी, हाँ। अब जब ओकर आगे, हाँ। त हमर काबर नहीं आइस? अरे तो वो गरीब है जी, ओकर वो घर वर सब जानथों सरपंच जी, सब जानथों। हाँ। ओकर संग चलथे तोर। का कहे? नहीं, लेन देन बातचीत हाँ कहाथे हो जी। हाँ, तो भाई हाँ। मैं सरपंच हूँ, सब चोक मोर बनही जी। अरे सब जानथों, सब जानथों जी। हाँ, हाँ। समझ के ज्यादा मत घुमाए कर। मिलथे ना घूस मिलिस होही, हैं? जा, गुलछल्ला सन उड़ात रह। ता ना ढोल ढोल, अब एती ओती करबे ना तो फिर ठीक नहीं हो। ले ले, समझे ना? ले ले, रहन दे। हाँ, हाँ, ले रहन दे। सरपंच साहब। ए, राम राम करिया, राम राम। खुश रह भाई, खुश रह। कहाँ जावई होथे गा? अब भाई के का, ये सरपंच मन के का काम का? सरकार के रे सब सुविधा का बताना। तो आए रहिसे पायल नोनी के आवास। हैं? पायल के गा? पायल के आवास आ गे? हाँ, हाँ। तो ओही ले ना बताए गए रहे, अब घर वर टूट टाट गए तो नोनी अब तोर 40,000 पहला किस्त डला गए, ईंटा वींटा लवा के मिस्त्री उस्त्री कर के बढ़ा दे। तो हमरो तो नहीं है गा? तो तोला काय जरूरत है भाई? अरे बता कैसे, तो हमका कैसे जरूरत नहीं? हमू तो हमर इहे टूटा फूटा घर में रहत हन हमन। आय? और ओतका बड़ घर है यार। अरे कुछ नहीं, हमर देख, बांटा हुआ है तो मोर घर है वहाँ। तो बांटा होही तेन समय तुहर सबके राशन कार्ड अलग होही तो फिर सर्वे होही ना जी तुहर जी। अरे मैं बहुत टाइम हो गए भरत आत हूँ कहि के। हाँ। हाँ, कई झन के तो आए हवय। तो भाई, ये मोर हाथ में थोड़ी, ये सरकार के हाथ में सर्वे के होथे त जी। ये हाँ, तोरे हाथ में है सरपंच। कैसे मोरे हाथ में है जी? कैसे नहीं जी, तुमन भरना हवय। हाँ जी, तो सर्वे कौन करवात हवय? तुहरे आदमी करवात हे। नहीं। आत हवय, हमर तीर चेक करवात हे, हम बतात नहीं, वो ऐसी चीज है, वो तुमन बना दहा, नहीं, करिया गरीब है, करिया गरीब है। अइसनहा सर्वे ला सरकार ह करवाथे ऊपर से भाई, हमर हाथ में नहीं रहे, आथे तेन ह हमर हाथ में रथे त भाई। मोका काहे कहे तुमन फार्म भरा कहिके? एकर फार्म तो भराए नहीं। इंदिरा आवास के। हाँ। हाँ, तो कैसे कहूँ? अउ रहिस बात भाई, तोर से जुटहा अउ नंगरा गांव भर म नी हे सेलर में। हैं? सेप्टिक के पैसा दिए रहे, तेका तो तैं खा गे, सेप्टिक ला खा गे, बनवाए नहीं, तो का घर के ला डाल दे हंव तो तैं बनवा डारबे? मोर पीछू में भांठा रहिसे। हाँ, भांठा रहिसे तोर पीछू में। त मैं काबर बनवाऊं? तो वही तो महूं कहत हंव कि मैं सरकार के पैसा ल तोला काहे फोकट में दंव? तोर नंगरई काम का तो मैं पूरा रोज देखत हंव बाबू। मैं बतात हंव, सबके जेन लायक नहीं हे ओखरो आही इंदिरा आवास, ये सब गड़बड़ इहें पंचायत ले होथे भाई। यानी तोर कहे के मतलब हमन घूसखोर हन। हाँ। घूस खात। हाँ, घूस खात। तैं हे ना भाई? हाँ, मुंह मत देख, सरपंच साहब, मैं कहत हंव गा, महूं तो देहंव गा पैसा, ऐसी बात नहीं हे भाई। सुन ना भाई। महूं देहंव। मोका पैसा कौड़ी नहीं चाहिए, मोला आशीर्वाद के जरूरत हे गा। मैं इसना जुटहाई काम नहीं करंव तोर असन। एती ले ओती, ओका लड़वा, ओका घूस। हाँ, तो फिर आबे दा वोट मांगे बर, आबे दा। त का कर लेबे त तैं मोर? नहीं तो वोट। मत देबे। हाँ। तोर असन जुटहा के वोट में मैं जीत जाहूं कथस का? वोट में जीते हस। हाँ। तैं ए लंग ले जाबे के फेर तो का लगाव में हे लंग ले। अब वो दे, अब इंदिरा आवास के बारे में बोलत हे, त सरपंच कैसे हमका हाथ वाथ दिखाथे? नहीं तो का मैं तोर इसने फूल पान का चघांव। हमरे वोट में एकर के, अरे मत देबे जी, तोर असन बहुत वोट वाला हंस तैं। टाइम हो कैसे कहिके? अरे सरपंच जी। अरे, आओ सब बताओ जग्गा भाई। ये तो बस पानी डोहारत रहेंव घर बर। कैसे पानी डोहारत हस जी? वो काहे नवा नवा बिहाव होए हे ना, हाँ, हाँ। त बाई ला कहाँ परेशान करहूँ, फिर बाई परेशान हो गए हमर से, त हम का ना फिर मर जा। सोच तो बढ़िया हे, तो बढ़िया सोच। हाँ, शुरू शुरू आए तो महूं ओ समय डोहारा हूँ, अब नहीं डोहारा हूँ, ये करके बढ़िया सोच रखे हे। अउ सब घर तरफ बढ़िया? घर तरफ बढ़िया, हाँ, हाँ। बाहर तरफ अच्छा नहीं हे फिर। अच्छा, ले, हो जाए, हाँ। आन गाँव जाबे, ससुराल गे रहे हो, हाँ, हाँ। पूरा आवास ऊपर आवास छाए हे। हमरे गाँव बस में कैसे आवास नहीं आथे? ए, कैसे बात करथस जग्गा? वो पायल के आगे तो वही मैं बताए गे रहे हूँ। पायल के आगे आवास। हाँ, पहला किस्त डला भी गे 40,000। अरे, हौ। अउ ढोल ढोल के? वो लपरहन सटरहन के कहाँ ले आही यार, त घर ओतका बड़े मार पीट के भगा दे डौकी ला। डौकी लइका ला। छोड़ ना ओकर बात। वो मोर संगवारी करिया के? करियो के तो वही गति हे, जुटहन। वो सेप्टिक बर 10,000 दिए रहे, तेका तो खा गई, सेप्टिक नहीं बनाई। नहीं। हैं? कुछ तो कुछ गड़बड़ हे। तेम सब तोर चाल हे। ए, मोर का चाल यार, त पढ़े लिखे आदमी हे जी। मैं ढोल ढोल करिया तीनों एक नंबर के दोस्त। हाँ। हम तीनों ज बस के आवास नहीं आथे, त पायल भौजी कैसे आवास लागी? देख भाई, हमर आवास आना चाहिए, बतात हूँ। ठीक हे गा, जैसे जैसे सर्वे ऊपर से आर्डर आही, त तोर आही जी के मैं अपन खेत ल बेच के तोर नाव कोही में डलवा दंव। मोला मोर चिंता नहीं पता हे। हाँ, काकर मोर चिंता हे? डौकी जेन जग सोए रहिथे, हाँ। ओही जग पानी चुचवाथे। टीपा ला जाना जी, बढ़िया का छांदी वांदी लो रुआ। तीन परत में लगा चुके हंव ना, लेकिन कामे नहीं करत, मैं का करंव? सुन ना, अबे एती उती छोड़ भाई, हाँ। मोर आवास बर त ध्यान दे, ठीक हे? कुछ तो तोर कतेक दिन होय तोर बिहाव होय? बिहाव होय तो बने दिन हो गे गा, बनेच दिन। अरे कतेक दिन? तो वो ही लगभग 15-16 दिन हो गिस होही। हाँ, तो बे साले अभी तो 60 साल वाले के आत नहीं हे, तोर 15 दिन वाले के आवास आ जाही, ऐसे गोठियाथस। अरे यार, तैं सरपंच, तैं कुछ भी कर सकथस। हाँ, मैं कुछ भी कर लेथंव, ठीक? हाँ। जाओ, जेन करना हे, तेन कर लेबे, जा। वो नहीं, मतलब, मोर आवास लाए बर कुछ भी कर सकथस, तैं लाबे रे भैया, मैं नहीं जानंव। वो जैसे सर्वे के अनुसार आही, त मैं लाहूँ, नहीं तो मैं नहीं लाहूँ, जा। ठीक हे बेटा, नहीं आइस ना, तो देख लूँ मैं, काक सरपंच तैं। हे भगवान, पैसा त आगे कथे घर बनाए के, पर कोन ला दों, कोन ठेकेदार, मैं तो कोनो ल जानों भी नहीं। अउ कोन ला बोलहूँ कि मोर घर ला जल्दी बना दी, पानी बरसात के दिन। मैं कत्तेच ला बुलाऊं, कोनेच ला। ए सचिन ह भी तो जात रहिस काम में, फोन लगा के देखथों ओला, उही बना दी का। हेलो। हाँ, सचिन भाई। हाँ दीदी। ए, मैं बोलत हूँ, खाली वाली हवस का? अभी खाली वाली नहीं है दीदी, लेकिन आप मन के कुछ होत मैं आ सकत हूँ अभी 2 मिनट, 5 मिनट समय देके। ले ना, त एक कन आ जाना घर डहन, काम है तोर से भाई। हाँ, हाँ, ले आत हूँ दीदी। हाँ, हाँ, ले जल्दी आबे, आए? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। चलो, आवत हे दई। तब। चल यार, दीदी बुलाए, का चीज बर देखो। पाँव लगी दीदी। आई, खुशी रहा भाई, खुशी रहा। कैसे बुलाए दीदी, एकदम फोन करके अर्जेंट है भाई, थोड़ा जल्दी आवा कहिके। अरे भाई, ये का है ना, हाँ। एक अब ते घर ला देखतेच हस। हाँ, देखा अबे तो है ना, हाँ। तेकर पैसा आगे आवास के। आवास के पैसा है दीदी? हाँ। हाँ। तब मैं कहत रहूँ, ते ठेका वेका भी लेथस। हाँ, तब वो घर के ठेका लेके बना देते जल्दी, का है, घर के आदमी अस, तोला ठेका दूँ ते अपन हिसाब से जल्दी बना के दे देबे मोर रहे बर। हाँ, हाँ। तेकर सेती भाई तोला फोन करके बुला हूँ। नहीं तो दीदी, मैं बना के तुरंत दे दहूँ। लेकिन अभी मोर ना दू तीन ठिक साइड फंसे हे। हाँ। एक ठिक साइड के ना मतलब ढलाई हे। हाँ, हाँ। ओला मैं ढलाई उलाई करवा दंव अउ एक ठिक साइड में मतलब अउ काम शुरू करवाना हे। हाँ। कॉलम उलम खड़ा करवाना हे। हाँ। हाँ, तो मोला करीबन ज्यादा से ज्यादा 5-6 दिन लगही। 5-6 दिन? हाँ, तो 5-6 दिन के समय दे दीदी। ले ना, चल, काम ला चालू कर दूं तोरो के। हाँ, हाँ, ले ठीक हे, 5-6 दिन ते समय ले ले। हाँ। 5-6 दिन के बाद हो जाही ना, त 5-6 दिन के बाद ते ह सब ला उखान के ते ह मोर असन घर बना देबे भाई। 5-6 दिन के बाद ये ला उखाड़ के ले ना, मतलब मजदूर वजदूर लगवा के काम ला करवा दंव। हाँ, हाँ। अब अभी एडवांसो नहीं लंव ना मैं, हाँ। हाँ, हाँ। अब नापा जोखा देख लंव का दीदी, क्या रूम बनही, का करही? हाँ, हाँ, देख लेबे, देख लेबे भाई। अभी थोड़ी देखांव। अब तोर मर्जी, अभी देखबे त अभी देख ले, अब बाद में देखहूं कबे, बाद में देख लेबे। ऐसे? हाँ। ले तो मैं बाद में देखाथंव। हाँ भाई, हाँ। ठीक है दीदी। ले ठीक है, हाँ। हाँ। करिया? हैं? हाथ धोत रहेंव करिया, भात खाहूं करके। का साग रांधे भौजी? हाँ, मैं का बताहूं करिया, रात कुन के भाजी साग बचे रहिसे, उही ला खाहूं करके जात रहेंव। ते कैसे हमर घर वाला देखत हस? वो देखत हंव गा। का चीज के है? मतलब ना, आ गे हे आवास तो। हाँ, आ गे, आ गे। हाँ ना। आ रहिसे सरपंच बताए बर। सरपंच बताए बर आ रहिसे? हाँ, सरपंच बताइसे, एक किस्त डला गे पायल तोर अइसे करके। सरपंच कुछ नहीं जानय। कैसे? सब काम तो मैं करे। तैं करे हस? मैं करे। वो कैसे करिया? चल आ न बैठंव। हाँ, आ ना, आ ना, बैठ, बैठ, बैठ। आय ना। हाँ। भारी दौड़ धूप भौजी। तैं करे हस? अति। अरे बाप रे। अति दौड़ धूप हे। तैं तो सरपंच करे हंव कहत रहिसे। सरपंच कुछ नहीं करे, पूरा आवास के पूरा जतका कन काम रहिथे ना, सब जेन भाई जेन ब्लॉक जाए तेन काम करे। सरपंच का तो पंचायत ले फुर्सत नहीं हवय। हाँ, हाँ, हाँ। मोर तीन ठी चप्पल घिसा गे। तीन ठन? बाप रे। मैं जात रहेंव ना जब ना काम से ब्लॉक ना, हाँ। तो मैं नाश्ता नहीं करत रहेंव। अरे दाई, कतका दुख के बात हे। मैं सोचों के मोर पायल भौजी के ओखर आवास किसी भी हालत में आए। बने करेस करिया, तैं जानत हस तोर भैया था ही नहीं हे, तोला सब मालूम हे मोर दुख के बारे में तोला। मैं चाहत हूँ कि मोर आदमी जोन मोर दिल के पास हवय, हाँ, हाँ। कभू भी तकलीफ मत। बने करेस करिया, इतना दुख कम से कम सोचे तो हस। ए दे, आ गे ना पहली किस्त। हाँ, आ गे, आ गे, आ गे, पहली किस्त आ गे। तो वही कहत हों गा, अतका कन काम कराए हन, सब चीज तो काहे कई दिन काम करात रहिबे ना। हाँ, हाँ। तो भाई काम कराबे तो मांगे ल नहीं पड़े। अच्छा, अपन हाँ, हाँ, के हाँ। पैसा वैसा, जो भी, जैसे भी, मैं, हाँ, नहीं कहत हूँ कि पूरा मोला एक किस्त कैसे दे दे। हाँ, हाँ, हाँ। मतलब जो भी काम मैं करे हंव, ब्लॉक गए हंव, कई घांव गए हंव, हाँ। चार पांच ब्लॉक गए हंव ना, अच्छा, तीन चार ठो चप्पल घिसा गे। हाँ, हाँ। तेल के पैसा मांगते नहीं हंव। हाँ, हाँ। अपन के तेल के पैसा मांगते नहीं हंव। हाँ, जैसे मैं वहाँ गए हंव काम में करके, तो कैसे नहीं मैं एक आध गुट्ठी ले हंव। हाँ, सही बात है। तो वो सब चीज का मैं नहीं कहत हंव मैं, हाँ, है ना? अब देख लो, तुमन बना लेवा, जो इसे। तो सुन ना करिया। हाँ। अब अभी तो मोर कन पैसा वैसा नहीं है, और मैं निकाल के भी नहीं ला हूँ। तो कल चली, दोनों झन गाड़ी में बैठा के लेगत हूँ, निकलवा लेथन ना। तो मैं ये कहत रहे हूँ, हाँ। ठेकेदार ला भी दे दे हूँ वो टूरा ला। कौन टूरा? अरे, का नाम लेथे, सचिन ला। अरे, मैं तो तुंहर काम का पूरा सब करवाहूँ, कति सेप्टिक रही, का रही, पूरा डिजाइन पूरा एक नंबर। अरे भाई, जब तक ना बनना है ना, हाँ, तुंहर आवास, ओखर ले मतलब एक्स्ट्रा बनवा देहूँ। सही में? हाँ। तो एक काम करबे करिया, अभी पैसा नहीं निकाले हन, हाँ। त काली जुआर निकाल के तोल दे दूँ। ठीक है। ठीक है करिया? हाँ। हाँ, ले, बने तो करिया। पायल मोर मेहनताना मिलही के हाँ। मैं जिन ठेका वो काम करवाहूँ तेन मिलही? अब ते जैसने समझस, मैं हाथ उठा के तोला दे दूँ। अच्छा। ज्यादा कर नहीं दे रहा हूँ करिया। तो अभी कम से कम 100 रुपये दे। 100 रुपया? अभी कम से कम ऐसे दे। 100 ले दे। पैसा तो निकलही भौजी, आजकल करत हस ना। रोगहा करिया देखत हस, 1 रुपया काम धाम नहीं करे बिचारा। वो सरपंच ह दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के मोर काम ला करवाए हे, और जी छुट्टा ह पैसा बर आए हे, वो का समझथे फोकट में आए पैसा? मैं 1 रुपया नहीं दंव, 100 रुपया, 100 रुपया का मैं चार आना भी नहीं दंव। थोड़ा रुक के जाहूँ और बोल दूँ नहीं है, खोजे हूँ, एको पैसा नहीं है करिया कह दूँ। झूठ बोले बर कतका है भाई, जानो मन ओकरे बर मोला दे हे सरकार पैसा वही। बहुत टाइम होगे, जात हूँ, बता देत हूँ, नहीं है करके। सुध भुलाइच का? ए, करिया, हैं? एको पैसा नहीं है भाई, खोजत रहे हूँ, कहीं रखे वखे होहूँ ते ऐसे करके। हाँ। का है अभी, का है, लास्ट महीना हो गए है। अब ते जानत हस निराशी मिलथे, तिही म मोर घर चलथे तेला, है ना भाई। अब मैं काम धाम में कहीं नहीं जात हूँ, और वहाँ बाड़ी में जात रहे हूँ तो पानी बरसात करन बंद करवा दे हे। त मोर कन एको पैसा नहीं है भाई। एको रुपया नहीं? एको पैसा नहीं भाई, तोर कन होही दे दे रहा ना 100-50 रुपया मोला। अरे 20 रुपया होय, कम कम देबे, 20 रुपया। एको पैसा नहीं है, शाम के साग बर नहीं है, मैं कुछ तोला कहा, तोर कन होही दे दे रहा ना मोला। मोर कना नहीं है, नहीं तो मैं काबर मांगते रहता हूँ। ले त शाम के टाइम पर मोर घर एक घर साग ला देबे। एक काल जाबो ना सीधा। हाँ, ले काली चल। गाड़ी लेके आहूँ कल। हाँ, हाँ। आधार कार्ड, पासबुक ला सबका तैयार रखे रहिबे। हाँ, हाँ, ठीक है। कल जाबो बैंक सीधा। हाँ, हाँ, कल जाबो, कल जाबो। हाँ, ठीक है, हाँ। ठीक भौजी। हाँ। सुन ना यार, एक ठन बात रहिस हे। ये इंदिरा आवास वाले फॉर्म ला भरे बर तो करीब 1.5-2 साल हो गए हे। ये अभी तक ले साले कैसे रुक गए यार? अब मोरो घर दुआर ह साले ह, समझ नहीं आत यार। एक तो ऐसे दिमाग खराब रहिस हे, वो सरपंच के नाम ते अउ दिमाग खराब करत हे। कैसे? अरे, हमर से कुछ दुश्मनी लगथे सरपंच साले के। हाँ। मैं पूछे हूँ कि ना आवास ककरो आए धन नहीं, तो बोलत रहिस हे, हाँ। वो पायल के आए हे, अउ पायल के आए कहाथे। पायल के आवास आ गए किथे? हाँ, वो अमरावती के तक आए कहाथे। अरे, तो हमर मन किसे नहीं आए यार? अब तोर मोर अउ करिया तीनों के जमथे, तो हो सकथे हमर जलन म तो वहाँ कैंसिल कर दिस होही। अब मोरो शादी ल अइसे तइसे 15 दिन हो गए, तो आना तो चाहिए। अबे तोर ह 15 दिन किथस, मोर तो साले बड़े बड़े लोग लइका हाबे, आए, तेकर ह नहीं आए, अउ ते 15 दिन के बात करथस, लेकिन कैसे नहीं आत हे साले, महूँ समझ नहीं आत यार। हमरे आवास ह का कारण रुके हे, इमे साले दाल में कुछ न कुछ काला होही यार। नहीं, भाई। देख, एमा गलती तोर हे ढोलपुर। कैसे? अरे, तै डौकी ल मार पीट के साल भर पहली भेज दे रहेस मइके। अब तक कि बे आवास आए, त आवास तो डौकी के नाम मन म आथे ना, तो डौकी च नहीं हे। ये भी हो सकथे यार, लेकिन हाँ, सुन ना, अब तोर म प्रॉब्लम हे, मोर म प्रॉब्लम हे, करिया म का प्रॉब्लम हे, ले बता। सही बात ला करिया के त आना चाहिए। सही बात ला बोलत हस यार, ओकरो में कुछ न कुछ तो होबेच करही, तबे ओकरो रुक गे होही। अब करिया के बारे में करिया बता सकथे। हाँ, ओकर से का गिला शिकवा हे सरपंच ला। अब हमर तो भाई किस्मते खराब हे। अब 2-2-2.5 लाख, 2.5 लाख। अरे, जयराम करिया। अरे, बैठ, बैठ। बैठ, भाई तोरे बारे में, तोरे बारे में चर्चा चलत रहिस अभी। मैं अभी ना, हाँ। अभी ना, पायल मन घर ले आत हूँ। कहाँ ले? पायल मन घर ले। हाँ। ओखर एक किस्त आ गए हे आवास के, 40,000। पैसा आ गए? 40,000? 40,000 आ गए हे। अरे बाप रे। ओका मैं कहे हूँ कि भौजी, मैं इतना दौड़ धूप करे हूँ तोर काम बर, वो लगत हे ना, ओहा, मैं काम करे हूँ, कहे हूँ ना, अब कल पैसा निकलवा, जब उसे कहे हूँ का, भाई मैं काम बूता करे हूँ, देखा तो पैसा लेबे करी हूँ जी। हाँ, ये बात। वो बात। है ना, वो कहे हूँ मैं काम बूता करे हूँ मैं, मोला तू मन अपन स्वेच्छा से जोन भी देहा दे दे मैं कहा। हाँ। त तैं ओकर काम बूता कहाँ करे चार? तैं तो भट्ठी जाच अउ भट्ठी लाच। हाँ। गलत चीज है, लेकिन कहे बोले, बोले पैसा। हाँ, कुछ झटके के तरीका। झटके के तरीका। हाँ। अरे, ओखर बात मैं कहे हूँ ना, देखे 100 रुपये दे तो ऐसे मांगे हो, हो के ना? हाँ। नहीं कीजिए यार। ओखर बात कहे हो तो सुन ना, देख, हमर तो नहीं आए आवास। नहीं आए। नहीं आए भाई। वो देहाती अनपढ़ हेवय। हाँ। कुछ नहीं जाने, जुजबी, एकदम जुजबी। हाँ, त तहूँ तो अनपढ़ है, तहूँ तो अनपढ़ है। अरे अनपढ़ हम अनपढ़ होशियारी मारत हस। अरे हम थोड़ा डेढ़ होशियार हैं। ये बात। हमन का जानथस, हम रोज के एक पगो जुगाड़ वाला हन। त हम समझ जाबो। तो मैं का कथों जानथस? बता ना, बता ना। ओखर पैसा ला हम खा देथन। कोई सुनत मत रहा है। हाँ, हाँ, कोन नहीं है। दीवार कान सुन ना। लेकिन दीवार को मुनवा दिया मैं। अबे, त पैसा ला हमन कैसे खाबो? पैसा ला कैसे खाए जाए? पैसा ला खाद तो बनाए नहीं हो तो कागज के। नहीं, तो वैसे नहीं खाब गा। हाँ? मतलब निकलवा के पैसा का ओखर कुछ लेके खा दे। ऐसे है। पैसा ला गड्ढा करना है, अच्छा, नहीं भाई, मैं ज्यादा पढ़े लिखे हूँ, मोला क्लियर बात करे कर। क्लियर बात कर, हाँ, ठीक है। हाँ। ओखर पैसा ला ना, कसनो भी करके निकाली, आधार कार्ड दे नहीं, बैंक पासबुक, खाता नंबर दे नहीं। दे नहीं। हाँ ना। इंटरनेट के बारे में कहिथस ना, हाँ। मोला बहुत जानकारी है। मैं यूट्यूब चैनल तक चलात हूँ। हाँ। त ना, हाँ। मैं ओटीपी भेजहूँ ना कहूँ ना, हाँ। अउ ओटीपी मोला मिल गए। हाँ। हाँ। तुमन कैसनो करके ओटीपी मोर तक भेज दहा ना, हाँ। सब पैसा पार। अच्छा। हाँ। ये कीपैड मोबाइल में कुछ पता थोड़ा चलही। अब कीपैड में उतना बड़े काम नहीं हो सके, वो महंगा मोबाइल में धरे हो ना, वो कंप्यूटर है मोर सो, हाँ। ओमा हो जाए। ओमा होही ना। अब एक बात बताओ, ये काम बर मोला तुही दोनों कोई मन सही दिखत हा, काबर तुमन का अंगूठा छाप? हाँ। तोर सो सड़हा मोबाइल गुरु 1100-1200 के। अउ तोर सो तो फोने नहीं है। भौजी तीर बात करना है, मोर तीर आथस। अब कैसे करबे? तना, तुमन जाके किसनो करके ना, ओकर तीर ना मैं जेन जेन किहंव तेन तेन करवाव, अउ मैसेज ओकर म आइस ओटीपी, तेला मोला तुमन फट ले बताहा। अच्छा। हाँ, चाहे बाद में बताहा, 5 मिनट निकले के बाद। सुन ना, अभी जाए का कि काल? देख भाई, पैसा चाहिए तो अभी आ जी, तब वो अच्छा, काल अभी, तब वो अच्छा। नहीं, अभी तत्काल में बिचिया हमें, वो कहे हों, ओकर जाके कहत हन, का कहत हन जानथस? वो जनपद अनपद के ना, वो हा ना फोन ओन लगात हेवय। हाँ। अउ धन्यवाद कही तो ना, ओटीपी कही तेन के बता दे। हाँ। ऐसे कहिके, अउ तो जनपद अध्यक्ष बोलत हों कहिके ना, अउ कुछ भी बड़े नेता बोलत हों कहिके ना, बोल के ना। अरे गजब, दे ताली फिर। तो मैं चलंव, कंप्यूटर में बैठत हंव मैं। जा, जा, जा। चल, तुमन जाओ। जा, जा। चल निकलते हैं। हाँ, हाँ। चल, चल, चल। ये रोगहा चांटी अतकन सोत कतका का करत हस जी भौजी? अब पूरा आवास वास के काम तो नहीं करत भौजी पूरा। हाँ, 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 सही बात है, सही बात है। तो ना, अभी ना वो बीओ के फोन आए हे, बीओ के। बीओ के? हाँ। वो कोन होथे करिया? बीओ मतलब वो ब्लॉक में बैठथे नहीं, बड़े अधिकारी। बड़े अधिकारी साहब। वो नक्शा उक्शा देखथे का, चेक उक करथे, नक्शा उक्शा देखथे, घर बनवाथे ना। हाँ, हाँ। आवास में का है, ऐसे है स्थिति है। बैठ के गोठियाना था। ले बैठ जा, बैठ जा, ले। हाँ, ले बता। चल बता जी। आवास में ना, हाँ। ओमन नक्शा जा है। अच्छा, हाँ। मतलब मोर घर के नक्शा लेगी। बस, बस। कैसे बनना है? हाँ, हाँ। पर्वत पहाड़ में कति बनात है? पर्वत पहाड़? अरे, उसने साहब अधिकारी मन अच्छा, मतलब उसने गोठियाथे। गोठियाथे। हाँ, हाँ। वो नंबर कते बताबे, ओटीपी जाहे तेका, हमका मत बता भैया, तोका लगत होय के करिया तो फर्जी आदमी, करिया तो फर्जी आदमी। शांत। हमर तो कुछ मत बात कर। वो अधिकारी, बड़े अधिकारी, बीओ अधिकारी। हाँ। हाँ। है ना? ओखर तो स्वयं बात कर लेबे। अउ तोर अकाउंट नंबर नंबर कुछ नहीं मांगे दादा, आजकल बहुत जी ना, हाँ। वो जानत हते ना, बहुत लफड़ा पड़ होते पैसा के काम। हाँ, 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 अकाउंट नंबर देबे त। वही ओटीपी बस लोग बता देबे, ओटीपी तो ओटीपी बताहूँ त मोर पैसा निकाल ली त करिया। ओटीपी में कैसे निकाली? बता कैसे निकाली ओटीपी में? आय? अरे तोर ओटीपी 4 नंबर के ओटीपी पता बा, कैसे पैसा निकालही? अच्छा हाँ, ओमे कैसे पैसा, ओमे नहीं निकले ना पैसा वैसा? यार नहीं निकले। ओ जानकारी बरे, हर चीज में ओटीपी लगथे, एती ओती। तो कुछ लफड़ा वाला बात तो नहीं होई? लफड़ा वाला बात रही ना। हाँ। आय, तो हम तो हैं। हाँ, हाँ, सही बात है। विश्वास के। नहीं, हाँ, बे, काम करके, अरे, तुम्हारा मम्मा इतना मेहनत हाँ, अरे। आवे, आवे। ओपीटी के काम होई छे, हर चीज में ओपीटी लगथे। हर चीज में का काम लगथे करिया? जैसे मान के चल, गेम में खेलबे ना, कुछ कहीं। मोबाइल में, मोबाइल में, उहू ओकरो जरूरत पड़ जाथे। मोबाइल में भी लगथे? हाँ। आई। हाँ। आधार कार्ड सुधवाने जेको होना। नहीं, नहीं, नहीं। नहीं जाने ना गा, वहाँ आधार कार्ड सुधवाने तो ओपीटी लगथे। अब हर चीज में ओपीटी लगना है। ओमा ऐसी बात नहीं गा कि मतलब कुछ कोई फर्जी जोड़ा बात नहीं है। अच्छा, ये बात। ओमा ऐसे मोबाइल बजत हे। मोबाइल बजत लेके आ जा। बहुत बढ़िया। सुनो। आए। ए, काकर फोन है, ए दे, ए दे। दादा, आई, आई, अधिकारी के नंबर है। अइया। हाँ। कैसे गोठियाहूँ? ओ, कुछ नहीं करे पर तोका, हाँ सर, हाँ सर, जी सर, जी सर, हाँ सर, ऐसे वैसे। हाँ में हाँ मिलाना है। मोला डर लगत करे। नहीं, नहीं। तै गोठियाबे का? पढ़े लिखे नहीं हो। स्पीकर ऑन कर दे, तीनों जो सुनब, जो भी रही, तेका बात कर ले, बना ले। अगर एला स्पीकर में डालो। हाँ, स्पीकर में डाला, अगर गलती होई ना, हाँ। ते जगह में हमन बोल लेबो, है ना? लेकिन हाँ, हाँ साहब, हाँ बाबू करके ते बोल। हेलो। हाँ, हाँ, हेलो। हाँ, पायल जी बोल रहे हैं क्या? हाँ, हाँ साहब, मैं पायल बोलत हूँ। मैं आवास वाला बीओ अधिकारी बात कर रहा हूँ। हाँ सर, हाँ सर, बता, बता। वो आपका आवास आया है ग्राम डढ़ा में, सही बात है? हाँ, हाँ, आहे, आहे, आहे। अच्छा, पहली, अच्छा, ठीक। पहली पैसा आइस हे। हाँ, 40,000 मैं डलवाया हूँ। अच्छा, ते डलवा है साहब? हाँ, हाँ। हाँ, तो आगे साहब, आगे। आगे के काम के लिए ना, हाँ, हाँ। एक ओटीपी आएगा आपके नंबर पे। का ही साहब? OTP. OPT, OPT. OPT, OPT. कोन पेठी? अरे, कुछ भी रहे, ओटीपी आएगा 4 नंबर का, उसे आप बता दो, फिर आगे का काम आपका बहुत जल्दी हो जाएगा। हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ, हाँ। हाँ, देखिए, भेज रहा हूँ ना। हाँ हो साहब, हाँ। देखिए। ओ दे पहुंच गए। ओ दे पहुंच। ओ देख। सुन, हमन पढ़े लिखे नहीं हन, वो अक्षर नहीं है, वो काय ते तो बताओ, बताओ तो। हाँ, एक चार ठन नाम आ है साहब। हाँ, हाँ, बताइए, बताइए। 1। हाँ, 1। और 8। 8। और 0। 0। और एक 9, एक 6, देख तो करिया, दे हा। 9, 9, 9। 9, ठीक, निकलो वहाँ से। हाँ, ठीक, 9, ठीक है। हाँ, हाँ। काला निकलो कथे? नहीं, नहीं, वो निकल गया नंबर बोल रहा हूँ, निकलो वहाँ से, ऐसा करके निकल गया नंबर। हाँ, हाँ, ठीक है, रखो फिर। हाँ, हाँ, रखो, रखो। कुछ भी दिक्कत हो तो फोन मत करना, हाँ, मतलब करना। हाँ, हाँ, साहब, ये नंबर में लगाहूँ ना। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, हाँ। ठीक है भौजी। हाँ। ये तो वीडियो तो सिर्फ बात करे हैं, तू स्वयं बात करे हैं, हाँ, हाँ, बात करबे नहीं करे हैं। सही बात है ना? हाँ, हाँ। एमा हमर कोई मन लावा धक्का के बातें नहीं है। नहीं, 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 मैं तो कुछ देच नहीं हों ओला। तुमन ला कुछ चीज देते हो तब मैं राय बताना तुम्हार काम है। हमर काम नहीं, बने करो, है ना? हाँ। बने मस्त घर बनवा ले अपन, देख। हाँ, हाँ, बना, देख ना, ये पानी वानी गिरथे, तब पूरा देखत हस, टीना मन कैसे फटे फटे हवे। सही, ये पानी गिरत होही। अरे मत पूछ, देख, वो दिन के पानी में देख तो, ये दे चूल्हा वूल्हा, वो दिन नवा हीटर ला हों, अतका जोर से करंट मारिस हे, इतना जोर से करंट मारिस हे, तो वहाँ ते कन फेंका हों, देख, ये दे, ये दे, पूरा ये जले हे, ये दे, ये दे, ये दे। हाँ, दिखाथे, दिखाथे। ये दे, पूरा जले हे, तेकर सेती। ले भौजी। ले भौजी। हाँ, हाँ, ठीक। हाँ। आय? लगाओ का जग्गा का? लगा ना, फोन लगा ना। अरे हेलो। हाँ, बता ना बे। सुन ना। अरे आइस पैसा हे? अरे आज मैं एटीएम में हूँ, भट्टी तू से आना थोड़ी है। अरे भट्टी ले लाबे, पाँच छठी ले लाबे सीधा। हाँ। भट्टी थोड़ी है, नहीं, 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 पी के बात आबे, पैसा गंवा जाता। संगरा बैठ जाबो, बैठ जाबो संगरा। हैं? ठीक, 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 रखा था ना, तुरंत निकले घर ले, तत्काल थे हमन। हाँ, ठीक है ना, पहुँचो, चलो, चलो। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। हाँ, हाँ, चल, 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 आगे कहाँ थे? कते रोगहा मोर पैसा निकाल डलिस, मैं तो कोनो ला कुछ नहीं देव भगवान। मोर जैसे गरीब के पैसा ल खा का कर ले रोगहा हो। मैं घर बनाऊं करके रखे रहेंव, काकर काम हरे भगवान। ले दे के मैं कोन ला बचा। का हो गे, काबर रोवत हस? मोर पैसा सब कोन निकाल लिस भाई। तोर पैसा निकाल लिस? हाँ। तोर खाता ल तोर अलावा कोन निकालही दीदी तोर पैसा ला? मैं कोनो नहीं देव भाई, आज बैंक गे हों ते अहूँ करके के रेस नाप जोख करे बर। हाँ, हाँ। बैंक गे हों, त बैंक के साहब कथे तोर खाता में एको पैसा नहीं है। त बैंक वाले साहब ला कथों 40-40 हजार रुपये मोर किस्त डला है साहब, ऐसे करके। ऐसे? नहीं है, कल से निकल गया कथे, मैं कोनो ल कुछ नहीं देव भाई, मैं का करूँ? तहीं गड़बड़ करे अब दीदी, पैसा सब निकाले के माँ। मैं कोनो गड़बड़ नहीं करे हूँ भाई, काली इतवार रिहिस, आज गे हों तो साहब ला दिखा मोर खाता ल पैसा भर दे साहब करके, त साहब मोला चमका के भगा दिस भाई। नहीं, मैं कुछ गड़बड़ नहीं करे। मैं कुछ नहीं करे हूँ, मैं कुछ नहीं करे हूँ, मैं ना मैं पढ़े लिखे कुछ नहीं हूँ भाई, मैं मोला सब जाता ही गड़बड़ सड़बड़ करे हते, एती ओती करके ना निकाल रहे पैसा ला। कैसे गोठियाथस रे, तहूँ जरे नमक डाले असन। मोर घर के पैसा ल मैं निकाल के का करूँ रे, अउ मैं निकाल के रोहूँ रे? आय, ना मैं कोई ला आधार कार्ड दे हूँ, ना अंगूठा नहीं लगा हूँ। हाँ, पता नहीं कौन का कैसे करिस करके मैं कुछ नहीं जाना। काली जुवार एक झन साहब बस फोन करे रहिस हे। हाँ। तो वो साहब का ओटीपी का कथे, मोबाइल में ही मैं काट अच्छा, ओटीपी। हाँ, का साहब बोलत हों कि इसमें भुला गयो भाई। हाँ, तो बहुत बड़ा गलती कर दी दीदी। काबर जानथस? ओटीपी ला कोई नहीं बता जाए, राज रखे जाथे सब झन ला। का पता है, आजकल ओटीपी के माध्यम से ना बड़े से बड़े धोखा होवत हे, तो वही धोखा कर दिए थे। हाँ। मैं का जानों भाई, पढ़े लिखे कुछ नहीं। अब ये करनी ला तो भुगते ल पड़बे करही। तो एक काम कर, रोवा मत, मैं एखर हल ढूंढत हँव कुछ। बता रहा था भाई। एक काम कर, सरपंच कहीं हल कर दे तो हल हो सकत है, नहीं हो नहीं हो सके। तो सरपंच ल पकड़। सरपंच करी मोर हल। हाँ, सरपंच कने जा। मैं जात भाई। हाँ, रोज रोज मत जाबे। सरपंच भैया, ए सरपंच भैया। हाँ, पायल, आ, आ, बैठ, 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 बैठ। का हो नोनी, का हो गया? मैं लूट के बर्बाद हो गए भैया, मैं का दुख बता। अरे चुप होके बताबे ता तो, का हो गया? का तोला का रोवत गावत हस? हैं? का दुख बताओ सरपंच भैया, मैं यहाँ ते घर बना बर पैसा दे रहे, कते रोगी रोगहा मन मोर पैसा निकाल ली सरपंच भैया। पैसा ल कैसे निकालही हो, कैसे बात करत हस रे भाई? तोर अकाउंट में सरकार भेजे हे, तोर सिवाय कोई निकाल नहीं सके ओला। का दुख बताओ मैं यहाँ। का का होइस बता तो, ऐसे कैसे निकलही? नहीं जानो का, कौन से साहब का do EO का कैसे इसने फोन करे रहिस हे। हाँ। आय। हाँ, हाँ। अउ किस फोन करिस हे मोर नंबर में। हाँ, हाँ। अउ काय ईपी लिपी का कहते इसने ही किस हे। OTP, OTP. हाँ, वो इसने ही किस हे। अउ ओला बताबे से किस। ओकर बाद में आपके घर के काय, का फोटो वोटो काय कथे, हाँ। तइसने, वो इसने बना के भेजहूँ इसे करके। अरे कोई सीओ बीओ साहब ह इसना फोन नहीं करे पगली। तोर संग घर में अउ कोनो गए रहिस का? कोन गए रहिस तोर घर में? ढोलढोल अउ करिया रहिस। अरे अउ भाई मन तो किहिस हे, तोर साहब अब फोन करही, हमन गे रहे हन। हाँ, हाँ, त फोन करिस त दुनों झन रहिस संग में? दोनों झन रहिस अउ साहब के फोन आइस कि जइसने किहिस वइसने टप ले फोन आ गे। अरे ये सारे लपरहा जुटहा हन ओ भाई गे, वही मन तोर पैसा का गमन कर दिस। रह साले मन ला मैं बलवात हूँ, तैं चुपचाप बैठ। पायल रह तोरा, मैं ना वो सतीश ठेकेदार ला थोड़ा फोन करत हूँ। वही तो बताइस हे, तुँहर कन भेजिस हे मोला। हाँ, होए दे, लगात हूँ ना मैं। हेलो। हाँ, हेलो, हाँ, सरपंच साहब, नमस्कार। सतीश, कहाँ हस गा? ये रे, आवास में, आवास एरिया में डहर। अच्छा, सुन भाई, थोड़ा सा घर आ तो जल्दी यार, एक ठो काम हे भाई। हाँ, हाँ। या एक काम कर, सुन ना। हाँ। तैं वो करिया अउ ढोलढोल पकड़ के लेके आ तो घर में, पंचायत में। अच्छा, पंचायत में? हाँ, पंचायत में तैं तुरंत लेके आ, या तो पंचायत भाई के घर में लेके आ तो घर में, हाँ मैं। हाँ, हाँ, लेके आ तुरंत जा। हाँ, सरपंच साहब, हाँ। जल्दी आ भाई रे। हाँ। हाँ। अब मोर पैसा मिल जाही नहीं सरपंच साहब? मिल जाही, मिल जाही, पक्का, तैं टेंशन मत ले। वो चोरहने मन के काम हे, दुनों झिन के साले मन के। एक दिन अउ आ रिहिस करिया हा। हाँ। त का कहत रहिस हे? मोर तीन ठन चप्पल हा तोर घर के पैसा बर खिया गे भौजी कहत हे। मैं जात गे हूँ, वो सरपंच कुछु नहीं करे हे करके मोला कहत रहिस सरपंच साहब। साले मन ना पूरा गांव का बर्बाद कर दिही गा, बूता ना काम ना जांगर कुछ नहीं, इनका लूस लूस खाना काम। अरे भाई, वो पैसा या काम ला कोनो नहीं करे, वो तो सरकार के सर्वे में आथे गा। मोर पैसा मांगे त मैं नहीं हे करके केहे हूँ। ओहो। त मोला साथ में लेगहूँ बैंक केहे रहिस हे। अउ एक दिन आके शाम के टाइम मोला इसने वो दे बलात हे, सतीश लेके आत हे घर में, उनका तो ना अच्छा कुचरत हूँ साले मन का मैं। ठीक हे? जानत हस मोर कोनो नहीं। नहीं, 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 ठीक हे, ठीक हे, मैं जानत हूँ। ले तैं शांत रो मत। अरे साले ढोलढोल मन अउ दिखबे नहीं करत कती हे तेन। आय करिया तको नजर नहीं आथे। अब का बताऊं, मतलब ढूंढत ढूंढत मैं परेशान हो गया हूँ। अउ सरपंच साहब के कहना ला टाले नहीं सके। आय दिखबो नहीं करत, कती बर होही साले, कती बर मरत होही। हाँ यार, का करबो? ढोलढोल अउ करिया। अरे? तुम दुनों के ढूंढ ढूंढ के मैं परेशान हो गया यार। चल बे, तैं परेशान हो गए तैं? हाँ। अरे हम तो या ए मेर रहिथन या तो फिर भट्ठी में रहिथन। भट्ठी में रहिथन। अउ कहाँ जाबो? अरे ए मेर खोजते नहीं तो भट्ठी मेर खोजते। अब मोला ओतका मालूम का हे यार? मालूम कर, मालूम जानकारी रख। अब क्या कर, ढूंढ ढूंढ के परेशान मत हो। अउ हम एमे नहीं मिलेन तो भट्ठी तीर, भट्ठी तीर नहीं मिलेन तो यही मेर मिले। अब जान रही। अरे काय बात हे, तेला बता नहीं यार। हाँ, सरपंच अपन घर में लाए दुनों कोई ला। सुन ना ढोलढोल, बोल ना, बोल ना। सरपंच बोलाए कहत हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। वो वाला बात में थोड़े कुछ नहीं, नहीं, नहीं। हमर मन के बारे में ऐसे सोच नहीं सके सरपंच जी। अरे हमन तो अंगूठा छाप, अनपढ़ छाप हन। कीपैड हे भाई। हाँ, हमर ऊपर वो डाउटे नहीं कर सके भाई। सीबीआई लगाए चाहे फिर कहीं लगाए। कुछ भी लगाए, हमका का पा हे। अरे फंसा ही नहीं सके ना, फंस सकन। चल, चल। हाँ, चल। चल, चलो। चला, चला। चल, चल, चल। सुन ना। हाँ। अउ कहूँ मान ले सरपंच हा, हाँ। कहे लगी। सरपंच हा कोई जान वान डरही। वो तो सरपंच के कामे का हे, घूस ले वाले काम चलथे। 10,000 रुपये दे दे बस। कान में कहिके। कान में। का खुसुर पुसुर करथे? नहीं, कहीं बात नहीं, कहीं नहीं। ले चलो, जल्दी चलो। अरे नमस्कार सरपंच जी। नमस्कार। जय जोहार। नमस्कार करिया, बैठा, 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 बैठा। ए तो मैं यहाँ सरपंच साहब बोले। हाँ, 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 हाँ। बैठ, बैठ सचिव। बैठो, बैठो, बैठो भाई। सब बढ़िया, बढ़िया? हाँ, सब बढ़िया छे। गांव बस्ती सब बढ़िया? हाँ, ठीक। हाँ ना। तो तुमन अइसना काम काहे करथा यार? ऐसे काम कार करथो का? अरे स्पष्ट बताओ ना सरपंच जी, हमू यानी समझबो। सीधा कहा था, समझ नहीं आ रही बात। नहीं, अब ऐसे कार करथो किथे, अब भाई कि भैया हमर मन के काम ठेलहा राम अनपढ़ आदमी हे, खेत खार काम ऐसे करथन सरपंच साहब, देखा, अब दिन भर ठलहा रहिथन तो पी लेथन तो। हाँ। वही दरुहई बर करत हो, मैं दरुहई बर, तो दरुहई हमर आदत पर गई तो कैसे? नहीं, नहीं, तुहर दरुहई अउ थोर बहुत ना, ये चोरहटी ओरहटी की मैं बातें नहीं करत हूँ जी, ओका तो जग जाहिर तुन है यहाँ। हाँ। अच्छा भाई, ये वो अभी नवा काम चालू करे है ना? वो कबाड़ी वाले की जगह? पन्नी बीने वाला डब्बा। अरे साले हो, ये सब तो छोड़, ये बड़े बड़े फ्रॉड करे ल कब से शुरू कर दिए हबे? का करें साहब? हैं? अउ वो पायल के पैसा ला तैं ढोलढोल गए रहे। ओखर तीर पूछ पहली पायल तीर। तोर तीर गए रहन भौजी? हाँ। 100 रुपये मांगे, दारू पीए बर दिए? नहीं दे हो। ता? तो 100 रुपया दिए नहीं हे तो का पैसा हमन कति ले पाबो हमन? हाँ जी। 100 रुपया दीस नहीं हे। वो तो नहीं दिस। हाँ। त तुमन ला कोन बीओ साहब फोन करिस जेकर एकर ओटीपी नंबर का तुमन ओका दिए रहा? कोन हे वो? अरे हम ना पढ़े लिखे तो कहाँ बीओ सीओ साहब को जानबो साहब? अच्छा, बात हे नहीं, जी। नहीं, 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 ठीक, ठीक कहा था। सरपंच साहब, हाँ। ठीक नहीं कहा। तो ओटीपी मैं दिए हूँ। त ते का केहे हस? हाँ। तो मोबाइल में फोन आथे, हमन गे रहेन त साहब फोन करी अरे, वो सबे के म आथे, जब देख साहब, हाँ। अभी आवास आहे ना। नमस्कार, मैं मोदी जी। हाँ। आपको इंदिरा आवास मिल गया है, धन्यवाद। ऐसे आथे ना। हाँ, ठीक। मैं साहू बोलत हूँ, साहू बोलत हूँ, जो भी ऐसे जो भी। तिहार बार के बाद सब में महतारी वंदन, वंदन सबके कैसे उसने आइस हे, मैं थोड़े कहे भैया। हाँ, ठीक, ठीक। यही बात। तू मने नहीं आइस हे भाई, 1000 महतारी वंदन म आथे त नहीं आय का? वइसने नहीं किहिस हे, मोला का किहिस हे, एमन दोनों आ रहिस हे ढोल ढोल, अउ ये करिया दोनों कहि का किहिस हे, साहब कन गे रहेन अभी तोला, ओ साहब फोन करही तुँहर घर के का फोटो वोटो वाले किहिस हे मोला। हाँ, अब बताए भी ओदे नंबर के होते, का किहिस हे करिया हा, उठा, उठा, ढोल ढोल भी मोर बर खखवा गे, बइठे नहीं कहा, अइसे करके मोर बर खखवा गे रहिस हे। हाँ। हाँ? अब बता, बता, अइसे किहिस हे। इनकर ना, इनकर बहुत बड़े पॉइंट, इन ठीक कहत हे। हाँ, याने तुँहर ऊपर एक जने अउ हे। तुमन तो पढ़े नहीं लिखे, नहीं, नहीं, ठीक बोले हा। तुमन ज्यादा पढ़े नहीं लिखे हा, बहुत बढ़िया बात बोले हा। तो वो तीसरा आदमी कोन हे भाई, जेकर तुमन ओटीपी भेजे हो, ओका तुमन बला के लावा। तुमन लेके आहा कि मैं उठाओं, तेका भर बता। नहीं, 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 नहीं। वही कति ले आए हे, ढोल ढोल बता देना, वही कति ले आए हे, वही कहाँ ले आए हे का? याने तुम्हारा ऐसे नहीं आए। अउ मार, ए, सबसे ज्यादा, सबसे ज्यादा कौन तीसरा आदमी कौन है, बता, चल बता, कौन है? बोल ना बे। बताने दे। नहीं, बता। वही कति ले आए हे सरपंच साहब। सुना, याने तुमन नहीं बताहा, अभी तो मैं हाथे से मारे हूँ, अगर नहीं बताहा तो मैं सीधा टीआई ले फोन करत हूँ, तुमका फेर चड्डी कपड़ा छोड़ के डंडा से रात भर कुटाई करही। कहाँ का तो बता सीधा। बता दे, बता दे। थाना वाला बात आगे, बता दे रे, बता दे, बता दे। कौन जल्दी बता। बता दे, बता दे। अब पारा के जग्गू है। जग्गा, हाँ, वो तो फ्रॉड करे, अब तुँहर से सच में पढ़े लिखे में तेज है, पढ़ाई लिखाई। अच्छा, ठीक, उनका बुलाहा कि मैं बुलवा? बलाए जात हस के? भाई, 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 भाई। तो, ए, रुक, रुक, रुक। महू चल लेथों। रुक, रुक, तुम दोनों रुका। चलो, बैठा। दोनों रुका। मैं जाता सरपंच साहब बुलाए ला। सुन, सुन, ओला डायरेक्ट बलात मत कहिबे। हाँ। मैं कहिबे, चल तोर आवास आहे, सरपंच ह तोका साइन करे ला बुलात कहिबे। तब आही, वो नहीं तो भाग जाही। हाँ, हाँ। जा, जा, जल्दी जा तो, जल्दी जा तो। हाँ। वाह रे, अभी के तुम पढ़े लिखे लइकन फ्रॉड करे ला भिड़त हे। वही करे हे, वही सब चीज ला। हाँ, हाँ, वो तो दिखता है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। काम है भाई। हाँ, त मोर ठीक, पैसा ठीक। मामी दिही नहीं सरपंच। पैसा का बांट दे रहेन बा। रुक, मिलही। आए तो तीसरा वाला बांट दे रहेन, खा पी कुड़वाओ तक दे रहेन, कमल पैसा। जग्गू, ए जग्गू, जग्गू, ए जग्गू। कौन बे साले? ठीक से बाहर तक करेंगे। अरे मैं हूँ ठेकेदार। अरे ठीक है, का हो गया यार? हाँ, हाँ, तोला सरपंच साहब बुलात हे। का सरपंच बुलात हे? हाँ। घर म नहीं हे कहि देना। अरे काबर घर म नहीं हे कहि देना? 6 घूमे चल दियो बाहर। अब मैं जात हूँ अस्पताल। तो भाई फेर ओती नहीं जात बने ना, मोर समय नहीं मिले, समझ में। हाँ, तो तोर आवास आहे कि बुलात अरे, आवास आहे? हाँ। ऐसे है, तब अभी नहीं चलना है कि थोड़ा बाद में आओ? नहीं तो हॉस्पिटल चलना, आवास ला कैंसिल करो। नहीं, नहीं भाई, माफ कर दे यार, होथे ना, मैं बाहिर ला रोक सकता हूँ ना 2-3 घंटा। लेकिन रोक सकता है। तो एक बात बता, मोर यहाँ बाई तक ला ले गाँव कि मैं ही बस जाऊँ? नहीं, तही भर चल। बाई के नहीं लगा यार। अब तोर नाम आहे जी, तो बाई का करही जी? साइन तोला करना है। अच्छा, बाई ल कहाँ लेके जाहूँ? हाँ। घाम प्यास में। चल, चल। चल ना। नहीं, अगर नहीं जात बनी, बता दे, बोल दे। नहीं, जात हूँ ना, जात हूँ ना हाँ, भैया। चल, हाँ, चल। मैं आत हूँ। बोला, अभी मैं थोड़ा सा ये करे दे, आए दे, तुहर तीसरा का आए दे ना भाई। अगर तुमन मोर कहना मानिहा, तो तुहर कुछ नहीं होय, यही लंग से माफ है। और अगर एती तेती आना कानी तुन करा, तो भाई वो तो जाबे करही, 10 साल के लिए तुन निकल जा। अंदर अंदर हो जाबो ना, हाँ। तो दू डंडा कम मार पड़े। नहीं, तुन मोर बात मान ले हा, तो डंडा वाले बातें ही नहीं है यार। हाँ, सरपंच। हाँ। का डंडा वंडा वाले बात चलत का? अरे नोहे, नोहे, आवा, आवा, तोरे कमी रिसे आवा। इमन कैसे बैठे? आओ ना। हाँ, हाँ, इंकरो आहे, अरे, बधाई हो करिया। हाँ। ढोल, ढोल, भौजी ले आता है, तोर ए, दे, दे, मैं मोरो से दी बधाई। एती आ, एती। एती आ। का हो गे? कैसे? का हो गे? ए पायल के 40,000 निकाले म तोर का योगदान हे, तेका तो बता मोला। हैं? कर 40,000? पायल के। सुन ना, मैं एक ठो बात बता। हाँ, बता। वो 40 मा के पाए हे ना, हाँ। तेमा के 10-15 ले ला, आधा ले ला, 20 तक। को मतलब प्रवाहित हो, हैं? मोका तुम घुसखोर समझा था का रे? हैं? सुन ना सरपंच साहब, ओकर ना, हाँ। ओकर पैसा ल इही दुनों के उतार निकाले साले मन। ई मन ना ओकर घर गे रहिसे, वो का कहत रहिसे, ओटीपी फोटीपी वाले सिस्टम करे हे मन। बहुत बड़े फ्रॉड। वहां तक ठीक है जग्गा, सुन, हाँ। ई मन तो पढ़े लिखे नहीं है। कैसे? माँ कसम, माँ कसम सरपंच साहब, ई मन पढ़े हे। हाँ। एक दिन स्कूल गे हे। हाँ। एक दिन जब स्कूल गिस ना, हाँ। तो सर मन का बोलिस, "तुहर पढ़ाई लिखाई हो बेटा, अब तुमन घर जाओ।" वाह। इकर पर हल्का मत ले। नहीं, हल्का में नहीं ले। हाँ। ये बता, ठीक है, जतका पढ़े, सबले ज्यादा एमएससी वगैरह फाइनेंस तय है करे है। मैं तीन गो फेल होय हूँ 12वीं में। वो ठीक है, वो तो पहले ओकर ले ज्यादा पढ़े लिखे और फ्रॉड और कंप्यूटर ऑपरेटर एक बात बता, तय है। कुल मिला के तय मोला फंसाने चाहत है। बिल्कुल, ओका बस नहीं, तीनों का। अरे यार। तोर है सब चाल है, ओटीपी वगैरह बर सब चाल चल के तुम पूरा एस्टिमेट से पायल के घर है, दोनों, दू झिन गए रहिसे। ए, मोर फोन ला चेक कर ले साहब। ये मैं फोन चेक करने वाला नो हूँ। तुमन अपन गुनाह कबूल करिहा कि मैं टीआई के फोन करंव तेला। अरे रुक, बता। साले, साले नहीं तो, अरे, रुक, रुक, काबर बता बे? हैं? तै फंसा, फंसा, साले पैसा तो मैं रखे रहिते, 3 साल, 4 साल बस तू जेल में रहिते, आते तो 2-3 हजार तो देबेच करते हो ना। ये दरोगा उल्टा लटका के मारही कहीं फिर मैं तो मार के चल जाऊं, लेकिन एक ढोल ढोल तो अब तुमन सुना प्रेम से, हाँ, साहब। तुहर एक ही रास्ता है। कती देती भागवी? नहीं, नहीं, ये बचे के रास्ता जी, जाए के रास्ता तो बहुत है तुहार, है ना? तुमन एक काम करा, तुम तीनों झिन 15-15 हजार रुपए परो दिन पायल का देवा, नहीं तो मैं वो टीआई के फोन करत हूँ, वो पूरा कपड़ा उतार के उल्टा टांग के फिर मारथे। सुन ना, हाँ। 15-15 45 होवत हे। हाँ। मैं 10 दूँ, 15-15 ही कर सुन। नहीं, नहीं, मेन तो मुजरिम तय हस, पढ़े लिखे होके, तो तहूँ भी 15 देबे, तेला मैं जानता हूँ बस। सरपंच साहब, हाँ। मोला कम से कम 4 महीना बस मिलेगा। बिल्कुल नहीं, 4 दिन के ही मैं समय दे हूँ ओनली। का कहत बतावा? सुन ना, करिया। कैसे करिया ओला बतावा, ढोल, ढोल। घर खेत बेचा। हमारा औकात नहीं है। मैं तो अपन डौकी के मंगलसूत्र बेच के दे दूँ, तुमन कैसे कर रहा? अब किडनी बेचे ल पड़ी। किडनी दिखत हे भाई, किडनी है। किडनी, दिमाग, आँखी कुछ तुम बेचा। 15,000 4 दिन के अंदर पायल के घर चाहिए, सुन वो ना, ईंटा ले। कबूलत कर दे रहन, भले आगे पीछे हो जाए, कबूलत। भौजी, माफ कर दे, वो तोर दे देबो पैसा लो। मैं नहीं जानो 4-5 साल के अंदर दे देबो। वहाँ दे सरपंच साहब, 4-5 साल। 4-5 दिन साहब, 4-5 दिन में। जाने, हाँ। आज शुक्रवार है, हाँ। मंगल के दिन तुम दे दे। हाँ। दे ठीक ना? हाँ। दे देबो। ठीक है। कबूल कर ले रहन। तो मंगल के तो हनुमान जयंती है ना? अरे नहीं, नहीं, अभी हनुमान जयंती नहीं रे, वो तो कब के निकल गए। चल देगा। हाँ, चल दिए। ओ, गलती हो गई। और आज के बाद पैसा देहा तो तुम देबे करिहा। आज के बाद कोई भी गरीब के ऐसना फर्जी काम नहीं करना है। सुने हा? साले तुहर चक्कर में महू बिगड़ गयो रे। हाँ। ठीक है, देबो पैसा, देबो। ठीक है, पायल। हाँ भैया, हाँ सरपंच भैया, अब मोर घर में बूता भी करल का है मान ला। हाँ, वो टीना यूना टूटी तेन दिन चल देहा, वो टीना यूना साफ वाफ कर देहा, वो सतीश, हाँ, हाँ। तै वो ले जाबे हमन ला, वो टीना यूना जेन दिन घर के टोरवाबे, लेआउट करबे, तेन दिन बूता भी करिए। ठीक है। बिल्कुल, बिल्कुल सर। सुन ना, हाँ। सुन ना का। हाँ। ये तो ठीक है, मैं पैसा दे दूँ मंगलसूत्र चुरा के। हाँ। फिर ये तो बोलत रहिस तोर आवास आहे कि ओकर का है? तुन सुधर जाहा, अगले महीना मैं ह प्रॉमिस करत हूँ कि तुहर आवास तीनों झिन के लाहूँ। ठीक है, पर ऐसना हरकत कभी भी नहीं करना, नहीं करना है। कान पकड़ा था? हाँ। हाँ, अरे, मोरो, मोरो, तोरो, मोरो। हाँ, कभी भी ऐसना हरकत नहीं करना। ठीक है, चला जावा। चल, चल। ठीक है, ठीक है पायल। हाँ। सुन ना। हाँ। भौजी, काय? हम तो 50,000 दे देबो, अभी 5,000 दे देना। भट्टी उट्टी जाए लगी, दुख ज्यादा हो गई। साहब, तहीं दे देना, 50 दे देबो हम, 5। लाज शरम लागथे रे थोड़को के फिर। ले, मैं जात हूँ सरपंच भैया ना। हाँ, हाँ, ठीक, ले, ठीक, जय राम। ठीक भाई। हाँ। अउ बढ़िया जो भी है, तेला घर वाला बढ़िया मजबूती से बनाबे, हैं? हाँ, सरपंच हाँ, हाँ, ले चला, हाँ, ठीक।